अस्सलाम वालेकुम दोस्तों। इन पंहिंजे मुश्ताक सर की पेज तां मां पहिरियों दफ़ो लाइव आहियां ऐं उन में मां थोरो चेक कयां त आईडी ते शेयर कीअं थींदो इहो जेका इहा लिंक आहे। जेसि ताईं कुझु दोस्त जॉइन कनि पोइ असां सिंध दुश्मननि खे जवाबु ॾियूं पिया ऐं उन्हनि खे ॿुधायूं पिया त सिंध जी वहदत ते वार छा हूंदो आहे ऐं सिंध धरती जी बका ऐं दिफ़ा छा हूंदो आहे उनखे सम्झायूं पिया। त जेके दोस्त ॾिसो पिया तव्हां सभिनी खे गुज़ारिश आहे त हीअ जेका आहे पेज इहो शेयर कयो त जीअं वधि खां वधि दोस्त जॉइन कनि, छाकाणि त इन पेज तां मां अक्सर लाइव न आहियां ईंदो, इन करे संगत खे इहा ॼाण न हूंदी ऐं शायदि पेज खां परे बि हुजनि। त जेके दोस्त ॾिसो पिया महिरबानी करे हिन लिंक खे शेयर कयो त वधि खां वधि दोस्त असांखे जॉइन कर ऐं कचहरी में मज़ो अचे। मां हे आईडी ते कोशिश करे लिंक शेयर पियो कयां। उम्मीद त सभु दोस्त ख़ैर ख़ैरियत सां हूंदा। काफ़ी दोस्तनि जेके मुंहिंजे फेसबुक आईडी जा दोस्त आहिनि उन्हनि जी अक्सरियत हिते जॉइन करे चुकी आहे ऐं ॿिया दोस्त जेके आहिनि उहे बि जॉइन कंदा वञनि पिया। त अॼु वॾे अरसे खां पोइ जेको आहे मां लाइव आयो आहियां। कुझु मसरूफ़ियात हुयूं, कुझु दोस्तनि जा कराची अंदरि इशूज़ हुया, उन्हनि में तमामु घणा इंगेज आहियूं ऐं सभ खां पहिरियां जेको अवलीन फ़र्ज़ु आहे असांजो त सिंध जी दिलि कराची में दोस्तनि खे रोज़गार फ़राहम कराइजे, उन्हनि जे लाइ कोशिशूं जारी आहिनि ऐं तमामु मुस्बत मोट मिले पई त जेके फैक्ट्रियूं आहिनि या जेके इंडस्ट्रियल ज़ोन आहिनि उते वधि खां वधि दोस्तनि खे असां अकोमोडेट कयूं पिया ऐं सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि खां दोस्त हिते पहुतल आहिनि ऐं उन्हनि सां जेको आहे इहो रोज़गार जी फ़रहामी जो जेको आहे सिलसिलो जारी आहे, उन्हनि सां राब्ता आहिनि ऐं इंशाअल्लाह मुस्बत जेका आहे असांखे मोट मिले पई। हिकिड़ो सेकंड मां सिर्फ़ु जेको आहे लिंक खे सिर्फ़ु जॉइन कयां फ़ोन ते। हिन आईडी खे मां आईडी ते शेयर कयां हिन पेज खे त जीअं दोस्तनि सां कचहरी में मज़ो अचे ऐं मां जीअं ॿुधायो तव्हांखे त हिन आईडी तां मां अक्सर पेज तां जेको आहे कॾहिं लाइव न आहियां आयो, आईडी तां ईंदो आहियां। त हिनखे शेयर करण जी कोशिशि कयां थो। दोस्तो वॾी महिरबानी। तव्हां ॾिठो हूंदो त हिकु भेरो ॿीहर जेको आहे सिंध जी वहदत ते वार करण जी कोशिशि कई वई आहे। कोशिशि उन फोरम तां कई वई आहे जितां असां कॾहिं बि एक्सपेक्ट नाहे कयो या तवको नाहे रखी त अहिड़ा माण्हू जेके सिंधियत जो राग आलापींदा हुजनि, जेके सिंध धरती खे पंहिंजी माउ सॾण जी दावा कंदा हुजनि ऐं सिंधियुनि सां
जेको आहे हमेशह अमली तौर ते ज़ाहिरी तौर ते गॾु बीठो हुजनि, पर हुन जे अंदरि जो जेको नियत आहे या जेको इरादो आहे उहो तॾहिं थो ज़ाहिर थिए जॾहिं हुननि जे अंदरि जी जेका तासुब आहे, जेका सिंधियत ते जेको वार आहे उहो साम्हूं अचे थो। जिन मां वसतुल्ला ख़ान अहिड़ो अमल कयो आहे ऐं उन प्रोग्राम में जेको इज़हार कयो आहे, ख़्यालनि जो इज़हार कयो आहे, उहो तासुब खां सवाइ कुझु बि न आहे। छाकाणि त ही उहे माण्हू आहिनि जेके सिंध में महिमान आहिनि। यानी वसतुल्ला ख़ान हिकिड़े सिराइकी बेल्ट सां तालुक़ु रखंदड़ पाकिस्तानी आहे जेको काफ़ी अरसे खां सिंध धरती ते इज़त कमाए वेठो आहे, शोहरत कमाए वेठो आहे, पैसो कमाए वेठो आहे। हिन धरती ते रही करे हुन जेको आहे सभु कुझु कमायो आहे, पर वसतुल्ला ख़ान कुझु ॾींहं अॻु जेको सिंध सूबे जे लाइ तासुब भरियो इज़हार कयो आहे, हुन जे सॼे पोरे खे जेको आहे ज़ाया करे छॾियो आहे। हाणे वसतुल्ला ख़ान जेको ॻाल्हायो आहे उहो सभिनी जे इल्म में आहे, सभिनी उहा वीडियो बि ॾिठी आहे। ॿियो कुझु न, हुन सिंध सूबे खे टारगेट करे सब्जेक्ट बणाए सभिनी सूबनि खे चयो त को बि सूबो आसमान तां न आहे लथो, माना का सूबे जी हैसियत न आहे, इनखे टोड़े सघिजे थो, तक़सीम करे सघिजे थो, जाग्राफ़ी अंदाज़ में हिन जी डेमोक्रेशन करे सघिजे थी, इन जूं तकबंदियूं करे सघजनि थियूं। यानी केक पीस आहे, गजर आहे, मूरी आहे, हिनखे कटे अलॻि करे ख़्वाहिशुनि खे जेको आहे तकमील ॾेई सघिजे थी। इहो ख़्यालु आहे वसतुल्ला ख़ान जो। वसतुल्ला ख़ान जे हुन बयान खां पोइ ॿ राया असांखे सिंध में मिलनि पिया। हिकिड़ो पुरो वसतुल्ला ख़ान आहे, ॿियो एंटी वसतुल्ला ख़ान आहे। त हाणे हर कंहिंजा पंहिंजा दलील आहिनि, पंहिंजा उन्हनि जा राय आहिनि, उन्हनि जे लाइ एतिराम आहे, पर इन मामले ते ज़ीरो टॉलरेंस आहे सॼी सिंध जी। छाकाणि त ही शो उन वक़्तु वरी कर खणे थो जॾहिं जेके एंटी सिंधी माण्हू आहिनि या सिंध धरती जा दुश्मन माण्हू आहिनि या उहे जेके कुवतूं आहिनि जेके समूरा हरबा हलाए सूबो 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 राग आलापे थकिजी पियूं ऐं सिंध सरकार खे जिन ब्लैकमेल कयो ऐं सूबे जी डिमांड करे सिंध सरकार खां 800 अरब रुपया सिंध जी दिलि कराची जी डेवलपमेंट जे नाले ते वरिता विया ऐं 300 अरब वफ़ाक़ी सरकार ॾेई करे इहो ढोंग रचायो आहे त को वॾो को एहसान कयो आहे वफ़ाक़ी सरकार ऐं ख़ासि तौर ते इमरान ख़ान ऐं उन जी काबीना त सिंध ते वॾो को एहसान थियो आहे त 1100 अरब जो जेको आहे बजट सिंध जी दिलि कराची खे ॾिनो वियो आहे। पर इहो कतन अखियुनि में मिर्च विझण बराबरि आहे, छाकाणि त हुन में सॼो जेको पैसो आहे, सॼो जेको डेवलपमेंट फंड आहे कराची जी तरक़ी जे लाइ, उहो आहे सिंध सरकार जे ख़ज़ाने मां, यानी 800 अरब रुपया, अदद बि न आहे। ऐं हुन जे बावजूदि इहो शो पियो कयो वञे त बाबा वफ़ाक़ वॾो एहसान कयो आहे। ऐं तव्हां ॾिसो त जंहिं ॾींहुं इमरान ख़ान 1100 अरब जेको आहे बजट अनाउंस कयो आहे स्पेशल पैकेज कराची शहर जी तरक़ी जे लाइ, उन खां पोइ तव्हां ॾिसो पिया त इहो शो बंदि थी वियो आहे। नए सूबे जी ॻाल्हि बंदि थी वई आहे, सिंध जे विरहाङे जी ॻाल्हि बंदि थी वई आहे, सिंध जी वहदत ते वार ऐं हमला बंदि थी विया आहिनि। माना इहो हिकिड़ो प्री प्लान हुयो त ईअं सूबो करे करे ब्लैकमेल करे सिंधियुनि खे तज़लील जो निशानो बणाए सिंध सरकार खे हिसाए ऐं पंहिंजा मफ़ाद पूरा कबा। गॾोगॾु इहो त इहो हिकिड़ो असां वफ़ाक़ी सरकार पारां दाॿो धमकियूं ॾेई सिंध सरकार खां ऐं सिंध जे ख़ज़ाने ते धाड़ो सम्झूं था ऐं भतो सम्झूं था। छाकाणि त अक्सर जेके प्रोजेक्ट्स आहिनि जिन ते इहा डेवलपमेंट फंड इहो ख़र्चु थियण वारो आहे, उहो वफ़ाक़ी सरकार तोड़े PTI जे MNS जे माते ॾिनो वियो आहे ऐं उनखे जेको आहे ज़ाहिरी तौर ते सिंध जे वॾे वज़ीर खे उन कमेटी जो सरबराह बणायो आहे। पर असांखे जेके इतला आहिनि त हिन में वॾी साज़िश आहे जंहिंमें सभु इन मां भतो वठंदा, शेयर वठंदा। उन में सरे फ़हरिस्त जेको ज़िक्र कंदासूं उहो MQM पाकिस्तान जी उहा क़यादत आहे जेका हिन भते मां हिसो पती वठणु वञे पई ऐं उहे ठेकेदार जेके कॉन्ट्रेक्टर्स आहिनि उन्हनि खे उहे ठीका ॾिना वेंदा ऐं ठीके जे नाले ते अरबे रुपया जेको आहे उन माण्हुनि खे पहुचंदा जेके फटपटी तां पिराडो लियाकताबाद लालू खेत औरंगी
कोरंगी खां डिफेंस क्लिफ्टन पहुता आहिनि, वरी उहे माण्हू जेको आहे इन करप्शन खे, रिश्वत खे जस्टिफाई करे पंहिंजो हिसो पती वठी ख़ामोश थी वेंदा। कुझु ॾींहं पहिरियां जेसि ताईं 1100 अरब अनाउंस न थियो हुयो, तव्हां ॾिसो पिया त सूबे जी केॾी हवा हुई, केॾी ॻाल्हि हुई। टिकटॉक हुजे, यूट्यूब हुजे, सोशल मीडिया टूल्स हुजनि, फेसबुक हुजे, ट्विटर हुजे, उन ते ट्रेंड हलिया ऐं अचानक हिकिड़ी फूकड़े मां हवा निकिरी वई। मतिलबु त हुननि जो मक़सदु पैसो ऐं भतो आहे। उन्हनि जो मक़सदु इहो न आहे, उन्हनि खे इहा बि ख़बर आहे त इहो मामिलो सेंटिमेंटल आहे। सिंधी क़ौम इन ते तमामु घणी गुस्सो ऐं कावड़ जो इज़हार कंदी आहे। जॾहिं उहे सॼा हरबा हलाए उहे कामयाबु न थिया त पोइ अहिड़ा माण्हू, वसतुल्ला ख़ान जहिड़ा माण्हू मैदान ते लाहिण जी कोशिशि कई वई, जंहिंमें बुरी तरह उन्हनि खे ॿीहर शिकस्त नसीब थी आहे। वसतुल्ला एॾो पोरियो कयो, एॾी इज़त कमाई, हिकिड़े ई ग़लती जेका शौरी आहे, ग़लती बि न आहे, शौरी तौर ते प्री प्लान, तव्हां हुननि जी बॉडी लैंग्वेज ॾिसो त कहिड़े तासुब भरे जुमलनि सां सिंध जे सूबे ते हू वार थो करे। छा सिंध जो सूबो आसमान तो नाहे लथो त असां इन खे रद्द था कयूं, इन दावा खे रद्द था कयूं, पर सिंध धरती, सिंध सूबो, इहा सिंधी क़ौम खे आसमान तां लथियल हिकिड़ो तोहफ़ो आहे ऐं जंहिंजी हिफ़ाज़त ख़ुदि आसमान वारो करे थो। उन जो सबूत इहो आहे त बार बार आमरियत जे दौर हुजे या हिन सो कॉल्ड जमहूरियत जो दौर हुजे, जॾहिं बि सिंध जी वहदत ते वार थियो आहे त सिंध ते हमलावर नस्त नाबूद थिया आहिनि। सिंध अॼु बि क़ाइमु दाइमु आहे ऐं सिंधी अॼु बि जेको आहे कर खणी घुमनि पिया ऐं सिंध जी बका, सिंधियुनि जो वजूद हमेशह अलाह साईं हुनखे प्रोटेक्ट कयो आहे ऐं असां हमेशह उन्हनि जो मुक़ाबिलो कयो आहे। जेके बि डिक्टेटर आहिनि या जेके सिंध दुश्मन कुवतूं आहिनि, उहे टारगेट किलर हलाईंदड़ जमायतूं हुजनि, भत्ताखोर जमायतूं हुजनि, लैंड माफ़िया हुजे ऐं जेके बि माफ़ियाऊं आहिनि सिंध धरती ते जेको आहे रहनि पियूं पर धरती खे पंहिंजो नथियूं कनि, उन्हनि खे हमेशह शिकस्त नसीब थी आहे। त वसतुल्ला ख़ान, तूं सिराइकी बेल्ट जो आहीं, सहाफ़ी आहीं, तूं इहा ॻाल्हि उते कर वञी जेका पंजाब तव्हां सां इस्तिसाली जेको आहे सुलूक पई करे, तव्हां सां उहो तव्हांजा हक़ गज़ब पियो करे, सिराइकी सूबे जी ॻाल्हि कर त तोखे जुगाए थी। उहो सूबो आसमान तां नाहे लथो जंहिंजो तूं नालो नथो खणे। सिंध सूबे तोखे शोहरत, इज़त, दौलत ॾिनी आहे, उनजे बदिले में तूं धरती माउ सां गद्दारी करे सबूत ॾिनो आहे ऐं तोखे मुख़्तलिफ़ जेके तुंहिंजा क्लासमेट आहिनि, क्लास फेलोज़ आहिनि या तुंहिंजा दोस्त आहिनि, इनाम शेख साहब पारां ऐं ॿियनि पारां तोखे ज़बरदस्त दलीलनि सां जवाबु ॾिनो वियो आहे। ऐं जेकॾहिं अञा बि का ख़्वाहिश अथई, तूं जेका अपोलोजाइज़ कयो आहे, तूं जेका माफ़ी वरिती आहे, उन में बि तूं वॾी साज़िश ऐं गेम जेको आहे कई आहे त तूं उनखे डिनायल न कयो आहे। तूं चए थो त मुंहिंजो मक़सदु ॿियो हुयो, माण्हुनि ॿियो वरितो, तुंहिंजो मक़सदु क्रिस्टल क्लीन आहे। तूं सूबे जी न पर सिंध धरती जी तज़लील कई आहे, सिंधी माण्हुनि जी तज़लील कई आहे। तूं हिकिड़ो तानो ऐं मेणो ॾिनो आहे ऐं तूं कमज़ोर कयो आहे सूबे जी वहदत खे ऐं तूं नाकाम कोशिशि करे नाकाम बणियो आहे। अॼु वरी ॿीहर जेको आहे तोखे समूरी सिंध मुनज़िम तरीक़े सां, दलीलनि सां, सबूतनि सां, शाहिदुनि सां, तारीख़ी हवालनि सां जवाबु ॾेई तोखे शटअप कॉल ॾिनी आहे। ऐं तो जहिड़ा जेके ॿिया बि हूंदा, जेके बि सिंध जी वहदत ते वार करण जी कोशिशि कंदा, उन्हनि खे अहिड़ो सिंध भरपूर जवाबु ॾींदी रहंदी। MKM हुजे, ANP हुजे, जेके बि सिंध दुश्मन कुवतूं आहिनि, जेके सिंध जी दिलि कराची ते बादशाहत करण ऐं कराची ते हुकुमरानी करण जा ख़्वाब ॾिसनि पिया, उहे हमेशह नस्त नाबूद थिया आहिनि, उहे हमेशह तबाह थिया आहिनि। वजूद जेकॾहिं क़ाइमु आहे त सिंध धरती जो आहे, सिंध सूबे जो आहे ऐं सिंधी क़ौम जो आहे। न आहिनि त उहे न आहिनि जेके सिंध ते हमला कंदा रहिया आहिनि। त सिंधी क़ौम खे हमेशह सॼा जेके बि सिंध जा आशिक़ पुट आहिनि, उहे हमेशह उत्साह ॾींदा आहिनि, पुरुमीद रखंदा आहिनि, हौसलो ॾींदा आहिनि त सिंध जी हिफ़ाज़त जेका आहे ख़ुदि ख़ुदा पंहिंजे ज़िमे खईं आहे। सिंध जी हिफ़ाज़त ख़ुदि उन आसमान वारे खईं आहे जंहिंजे लाइ हीउ वसतुल्ला चए थो त को बि सूबो आसमान तां नाहे लथो, को बि सूबो लथो न आहे, पर हीउ सूबो ख़ल्क़ ई आसमानी उन ख़ुदा आहे। उन असांजे आसमानी ख़ुदा असांखे हीउ तोहफ़ो ख़ल्क़ आहे ऐं असां सिंधी ख़ुशनसीब आहियूं जो सिंध धरती ते असां ॼावा आहियूं, सिंध धरती ते पलिया आहियूं, सिंध धरती ते ई असां पंहिंजो वसूं था, रहूं था ऐं मुछ वटे घुमूं था, हिन जी मालिकी करणु ॼाणूं था, हिन जो भरपूर दिफ़ा करणु ॼाणूं था। तव्हांजा जेके वॾा हुया आमिर डिक्टेटर या उन खां अॻु जेके हमलावर रहिया आहिनि धरती ते, उन्हनि जूं क़बरूं आहिनि
ज़िंदा आहे त सिंधियत ज़िंदा आहे, मौजूदु आहे, क़ाइमु दाइमु आहे त सिंध धरती आहे। अॼु बि सिंध धरती जी सींध जेका आहे उहा ख़राबु नाहे थी। अॼु बि सिंध धरती मुस्कुराए पई ऐं तव्हां जहिड़नि खे हमेशह शर्मिंदगी थी आहे, मायूसी थी आहे ऐं तव्हां हमेशह शर्मसार थिया आहियो। बार बार हमला कयो था, असां बार बार दिफ़ा कयूं था ऐं असांजी मदद ख़ुदि ख़ुदा उहो आसमान वारो करे पियो। जंहिंजे लाइ तव्हां चओ पिया त जंहिंखे बि को शौक़ु आहे, जंहिंखे बि का अहिड़ी ख़्वाहिश आहे त वरी बि तव्हां ॾिसो कोशिशि करे, हीअ धरती क़ाइमु रहंदी ता क़यामत, सिंधियत क़ाइमु रहंदी ता क़यामत। छाकाणि त सिंध ऐं सिंध धरती जो जेको सिंधियत जो रिश्तो आहे उहो अणटुट आहे, उहो जज़्बाती आहे, उहो मोहबतुनि भरियो आहे, उहो दिलेरी ऐं शुजात वारो आहे। ऐं जिते इहे समूरा अंसर हुजनि था उते को बि शैतानी अंसर कामयाबु नाहे थींदो। छाकाणि त सिंध सां मोहबत, सिंधियुनि जो इश्क, सिंधियुनि जी जज़्बाती कैफ़ियत इहो वाहिद सबबु आहे जेको धरती खे बचाए थो, जेको सिंधियत खे बचाए थो। ऐं तव्हां जहिड़ा जेके बि हमलावर आहिनि उहे ज़बान सां हमला कनि, अमल सां हमला कनि, हथियारनि सां हमला कनि, उन्हनि खे नाकामी नसीब थी आहे। त सिंध वासियो हौसलो रखो, कराची सिंध जी दिलि आहे, इन दिलि खे कॾहिं बि जिस्म खां धार न कबो। जेकॾहिं दिलि जिस्म खां धार थी त को बि बाक़ी न रहंदो। इहो चवंदा आहियूं न, असांजे लाशनि ते सूबो ठहंदो, असांजे लाशनि ते न ठहंदो, हमलावरनि जे लाशनि ते सूबो पोइ बि न ठहंदो। असां मरसू वारी पॉलिसी ख़तमु कई आहे, असां मारसू वारी पॉलिसी ते क़ाइमु आहियूं। त जेको मुंहिंजे घर ते हमिलो कंदो, मां भाॻियो आहियां, हू चोर आहे, मां 100 तहत उन चोर ते हमिलो करे उनजे वजूद खे मिटाए पंहिंजे नंग दंग ऐं ज़र खे जेको आहे बचाईंदुसि। इहो मूंखे कानून पाकिस्तान जो, शरीयत ऐं इख़्लाक़ियात हिन मुआशरे जी इजाज़त ॾे पई त मुंहिंजे दर ते, मुंहिंजे घर ते चोर हमिलो कंदो त उनजो वजूद मिटाए छॾंदासूं। सिंध ता क़यामत क़ाइमु रहंदी। सिंधियत ज़िंदाबाद, सिंधी क़ौम ज़िंदाबाद, पाकिस्तान पाइंदाबाद। लव यू ऑल।